अनुकूले बाहर हेली पूर्ण कुंभ रंभा वृक्ष देखिली पथे सब शिवांकु भेटिली च्युत काननरे होइली गतीश्वरंकु प्रणाम च्युत काननरे होइली पार्वती को बंदिली सत करी मुखे आज्ञा मागिली नंदी भोगींकु दुख कहिल आत्मा ज्ञान स्थिर करिली खंड पतने माता भेटिली आत्मा ज्ञान स्थिर करिली बाउती नामरे ख्यात गंडी पूजनर शोभा वर्धित तेजमय उमा देई पीठ पड़ी मात पद जुगल दक्षिण कु विजय मोहर पड़ी मात पद जुगल कराड़ काली वंदना बाउती नाम तो विख्यात सिना नर रक्त रे हुए शांत माता को मु कली वंदना रणपुरे मणि नाग जन माता को मु कली वंदना लहलजिया खंडी सिंदूर शोभन मुखटी मंडी उद्र तारा तारेणी से चंडी पद्म चरणर पादुका पाई सिद्ध करिली मस्तक पद्म चरणर पादुका बाणपुर भगवती ती संध्या पूजने बड़ाई मती पुष्प माल्य पिली झट माता खिला मुंडा पयर सुती बखाणी हेली बाहर माता थिला मुंडा पयर पाचिरु गमन बांकी चर्चिकाई कली दर्शन शंकरेश्वरी पादे दहन गह गह गोल सुहई पद पादरे न मिली जाई गह गह गोल सुहई कृष्णकायमुती श्री भुवनेश्वरी मा नाम गौरी पद बहे केदार गौ कुंड नाम विख्यात तोरी आशा पवित्र हेला कुंड नाम विख्यात तोरी काकटपुरे मंगला तोर कीर्तिबाना हेउछि खेला पद पंकजे मागईके दियो मात शुभ आशीष दिग भ्रमणे पुरु मोहास्य दियो मात शुभ आशीष भागा कोणारक रामचंडी नाम ख्यात त्रिलोक से विभ्रम श्रीक्षेत्र विश्वपति करी दर्शन विमले करी पूजन विश्वपति करी दर्शन कटके कटक चंडी झलासी उठाई तो नासा दंडी मंदार माले सरिल मंडी बड़म्बारे से भट्टार की पूजा अर्चने लभिले शांति बड़म्बारे से भट्टार की सेठारु फेरी आसिली कियाधर ग्रामे प्रवेश हेली गतीश्वरंक पादे नमी शुण आहे सुजन जन दास करिछि एहा रचन शुण आहे सुजन जन उत्केला मु केलु देखिले कहि दियो तो अरे तू बहुत गुड़े तीर्थ स्थान भ्रमण करके आसिलुनी हां शांति अच्छा अच्छा आगे तोर नाम तोर घर केउठी तोर जाति कोन गोत्र कोन आगे परिचय दे तले मो परिचय दउ पड़ी हां हां तले कहू सुनो आ सुनो हे सुज्ञ जन जेबे पचारिलो केला विधान आ सुनो हे सुज्ञ जन जेबे पचारिलो केला विधान मु तो कहिबी वंशानुगु दक्षिण रे मगध देश मणिकर्णिकारे बरवास दक्षिण रे मगध देश पात्र नाम मोर नारायण छोट राम जमीदार निमा पड़ारे दो भोरा घर राति रे मुने लुआ केला
ସୁନାଇ ରୂପାଇ ଦୁଇଟି ଝିଅ ତାଙ୍କ ଠାରେ ମୋର ବଡ଼ ସ୍ନେହ ତାଙ୍କୁ ସବୁ ସଙ୍ଗେ ଘେରିଲି ମୁଁ ତ ପ୍ରବାସକୁ ଆସିଥିଲି ତାଙ୍କୁ ସବୁ ସଙ୍ଗେ ଘେରିଲି କଟକ ବାଲୁ ବଜାର ସେଠା ରହି କଲି ମୋ ବସା ଘର ଦିନେ ଚାନ୍ଦିନୀ ଚଉକା ଠାର ଗଲି ଚଢ଼ାଇ ମାରି ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ ଅଇଲି ଫେରି କାନ୍ତେ ଗଲି ଚଢ଼ାଇ ମାରି ଆଜ୍ଞା ଖୋଜି ଖୋଜି ବୁଲି ବୁଲି ପାଦ ଦୁଇ ମୋର ଗଲାଣି ଫୁଲି ଆଜ୍ଞା ଖୋଜି ଖୋଜି ବୁଲି ବୁଲି ପାଦ ଦୁଇ ମୋର ଗଲାଣି ଫୁଲି କାହିଁ ଭେଟ ନ ପାଇ ଛଇ ପ୍ରିୟତମା କେଣିକି ଗଲା ମୋତେ କାମ ଜଳେ ଭସାଇଲା ପ୍ରିୟତମା କେଣିକି ଗଲା ଏବେ ସେ ମତେ ଛାଡ଼ିଲା ପୁଅ ଝିଅକୁ ମୋ କେଣିକି ନେଲା ମୋର ବୋହୁ ନାମ ଅଟେ ଗେଲ କହ ମତେ ନ କରିବା ଦ ଗୀତେ ଦିଜ ରାମ କହେ ପଦ କହ ମୋତେ ନ କରିବା ଓ ସାନ୍ଦେ ଉତ୍କଳା ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିଲ ତ ହଁ ହଁ ମୋ କେଳୁନ ଦେଖିଲେ କହିଦିଅ ତ ଆଚ୍ଛା ଆରେ ଇଏ ସିନା ତୋର ନିଜର ପରିଚୟ ହେଲା ହଁ ସାନ୍ଦେ ଆମ ଗାଁକୁ ଏମିତି କେତେ ପ୍ରକାର କେଳୁଣୀ ସବରଣୀ ସବୁ ଆସୁଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ତୋ କେଳୁଣୀର କ'ଣ ପରିଚୟ ଦେଇପାରିବୁ ତାହେଲେ ମୋ କେଳୁନର ପରିଚୟ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ହଁ ହଉ ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ ଆଉ ଶୁଣ ହେ ସୁଜ୍ଞଜନ ଆଦ୍ୟ ତାର ନାମ ଚମ୍ପା କାଞ୍ଚନ ଆଉ ଶୁଣ ହେ ସୁଜ୍ଞଜନ ଆଦ୍ୟ ତାର ନାମ ଚମ୍ପା କାଞ୍ଚନ ଫୁଲ ମରୁଆ କେ ତକି ଜାଣ ସଭା ଜନେ ଫୁଲ ମରୁଆ କେତ କି ଜାଣ ସଭା ଜନେ ଚାନ୍ଦମାଣି ମୁକୁତା ଶିରା ହିରା ଧୀରା ଲଳିତା ଆଜ୍ଞା ଚାନ୍ଦମାଣିକ ମୁକୁତା ପ୍ରେମ ହୀରା ଶିରା ଧୀରା ଲଳିତା ସେ ତ ଶୋଭା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସଭା ଜନେ ସେ ତ ଶୋଭା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସଭା ଜନେ ସତୀ ସାବିତ୍ରୀ ଦୟଣୀ ଡାକେ ନାମ ଧରି ତ ଗୁଣମଣି ଗୀତେ ଅଜ୍ଞାନ ଦିଜ ଚନ୍ଦ୍ର ଭଣୀ ସଭା ଜନେ ଗୀତେ ଅଜ୍ଞାନ ଦିଜ ଚନ୍ଦ୍ର ଭଣୀ ସଭା ଜନେ ଓ ସାନ୍ଦେ ଉତ୍କଳା ମୋ କେଳୁନର ପରିଚୟ ଶୁଣିଲ ତ ହଁ ହଁ ମୋ କେଳୁନ ଦେଖିଲେ କହିଦିଅ ତ ଆରେ ଏ ପ୍ରକାର ତ ଆମ ଏପଟ ସାଇକି ଆସିନାହାନ୍ତି ହଁ। ଯାଇ ଦେଖ ତ କାଳେ ସେ ଉପର ସାଇଡ୍ ଆସିଥିବ ହଉ ଯାଇ ମୁଁ ତାହେଲେ ଦେଖୁଛି ଯାଇ ଦେଖ ଦେଖ